मोर दांत थोड़ा थरथराथे, तेकर कारण चाबे में थोड़ा दिक्कत आथे। नमस्कार संगवारी हो, सेवा जोहार, गुड मॉर्निंग। और डिस्कवरी बॉय, मोर चैनल डिस्कवरी बॉय उमेश में आप सबके हार्दिक स्वागत है, अभिनंदन है। तो संगवारी हो, मैं आज सुबह सुबह महुआ बीने बर आए हन हमन। तो अभी तो चार है, चार पक गए, तो चार ला अभी तोड़ना है। तो ओला वो साइड अभी जात हन, तो ओकर वीडियो देखो आप मन। और चार खाय ला भाई तो बता देहो भाई, आप मन के पास भेजवा तो नहीं दूँ, लेकिन आप मन अगर मोर पास आओ तो आप मन ला खवा जरूर दूँ। तो ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो, धन्यवाद। संगवारी हो, हमन जो चार रुख है वो तरफ जात हन। एक ठन ये चार रुख है जो अभी कच्चा कच्चा है, अभी ठीक से। अरे यार, वो टीप में तो फरे है भाई। अरे यार, ये टीप में फर गए है, लेकिन थोड़ा आज टाइम नहीं है, तेकर कारण नहीं तोड़ूँ, वो छोटे वाला तोड़ूँ। ये देखो, ये आसपास के नज़ारा भाई बेहतरीन एकदम दिखथे, लेकिन कते साले ये आग जला दे हे यार। बहुत बेवकूफ़ आदमी है जो आग यहाँ लगाए है, उससे बड़ा बेवकूफ़ कोई नहीं है जंगल में। नहीं यार, जंगल में आग लगाना अच्छी बात नहीं है भाई। देखो यार, पूरा बर्बाद करके रखे यार, जो छोटे छोटे रहिन ना, ते पौधा मन पूरा जल गए हैं। कौन बेवकूफ़ है ते? काबर से कि भाई, ये छोटे छोटे जो पौधा रहते हैं यार, अचानक मतलब बढ़ते रहते हैं और आगे आग लगा दी ना, तो वो मर जाते तुरंत। ठीक है, तो ओकर भाई प्रोग्रेस नहीं हो पाया और लुढ़क जाथे। और साथ में ही जानथव भाई कि गांव इलाका में लकड़ी मन काटथे चे, त असने चातर होतेच हे डोंगरी ह, अउ ऊपर से आग लगा देथे, ते बढ़ भी नहीं पाए छोटे वाला मन। त कहाँ ले घंटा यार। चल तो ठीक है संगवारी हो, ये पहुँच गए हन हमन वो जो रुख रहिस हे का चार रुख, त हमन ये चार रुख करा पहुँच गए हन। ये देखो चार रुख है, ये पिताड़ी राम है। अबे बड़े भाई, ये पिताड़ी राम आ गए। ये चार रुख है, देखो नान छोटे से है चार रुख, लेकिन बड़े फरे है। अब एला हम तोड़बो, ठीक है। तो देखो आप मन ल दिखत तो ये ठीक से तो नहीं पके है, देखो मतलब पकेच नहीं है, लेकिन अगर ये हमर खेत तीर के अगर हम एला नहीं तोड़बो ना, ते कते तो लालची इंसान ना तोड़ दिही, तेकर कारण तोड़े ला पड़ही एला। ये देखो थोड़ा ये जो काला कलर जैसे दिखत है ना, वो पके है। ये दे, ये थोड़ा बढ़िया दिखत है। हाँ, ये जो दिखत है ना, ये पक गए है, ऐसे पके रहथे। एला आप मन देखो, ओकर बाद ऐसे खाना है। हाँ, एला खाने ले एकर बेहतरीन स्वाद है संगवारी, एकदम सुग्घर लगथे, एकदम बढ़िया लगथे, कते कते खट्टा कर लगथे। आप मन देखो एकदम काला काला है, लेकिन एला अब तोड़ के मंगाइस हे हमर यहाँ पापा, तो एला लेगे ला पड़ही, काबर से कि अगर एला मैं नहीं तोड़हूँ ना, तो कते तो लालची इंसान ना, ये पारा के मन, पारा के नहीं है, गाँव के मन तोड़ तोड़ देथे यार। हमर खेत पास के ला समझे नहीं करें कि दूसरा के प्रॉपर्टी है। रखे रहथन भाई, कोई दूसरा हड़प लेथे, तेकर कारण ना कच्चा में हम तोड़ लेथन, नहीं तो एकदम पक जाथे ना, ओकर बाद तोड़थन हमन। लेकिन मजबूरी के कारण ये तोड़े ल पड़थे। मोर दांत थोड़ा थरथराथे, तेकर कारण चाबे में थोड़ा दिक्कत आथे। चल त ठीक है, अब मैं ला तोड़हूँ। और ये ओम प्रकाश है, मोर बुआ के बेटा, अब ये रिकॉर्ड करही। अरे का जी? है करा था, देखे सनराइज। चलो ठीक है, तो मैं तोड़ता हूँ। हाँ चल ठीक है, तो मैं चढ़ाता हूँ। बोरी कहाँ है यार? हाँ, चलिए, बोरी है। अब ये में मोला जोड़े ल पड़ही हमला, तो चढ़ लेता हूँ। जलत है क्या? या चढ़े नहीं बनत है यार। अतना बड़े रुख में चढ़े में थोड़ा बहुत दिक्कत जाथे। आप मन ला थोड़ा चढ़े बर थोड़ा ट्रेनिंग ले ला पड़ही। ऐसे बोरी ला पकड़ना है और इसमें घपाक घप, घपाक घप ऐसे तोड़ लेना है आप मन ला। ये जो टीप है ना, यहाँ के ज्यादा पक्की है। चालू है क्या? वो साइड दिखा, वो साइड डोंगरी दिखा दे। चालू है का बे? अरे। हाँ, हाँ, हाँ। बने, बने दिखा, बने डोंगरी। आप मन ला जो ऐसे दिखथे ना, पूरा ला तोड़े ला पड़ी, काबर से कि अगर वो पके है ना, तो एमन में घलो पक चुके हुई। काबर से कि जो एक ठन पके रथे रुख में, ओमे ना बाकी सब जो रथे ना, ओमन घलो पक गे रथे, तो मोला तोड़े ला पड़त हे। कोई कोई मोला देख के कहात होही कि गिर जातिस साले, ऐसे कर सोचत हो, लेकिन मैं नहीं गिरे हूँ, काबर से कि मोला एक्सपीरियंस हे। ऐसे ही डिस्कवरी पर मैं नहीं बने हूँ, थोड़ा ओकर बर ट्रेनिंग वगैरह ले ला पड़थे, आप मन ला ले ला पड़ही। मैं 2 साल के कोर्स ले चुके हूँ ओकर बर, ठीक है। शायद ये डोंगरी तरफ कौन तो है, साले चोर साले है, लकड़ी मन ला काट काट के पठा ना पठा लगा इधर चुपचाप। ना छोटे से नीचे तक फरे हे। ये थोड़ा अच्छा पके हे दे। लगत हे जल्दी डोकरा हो जाहूँ, दांत ह टूट स्टार्ट करत हे। बस अब ये थोड़ा से बचे हे, बस खतम होने वाला है। ओकर बाद वो साइड मोहा बीने बर जाबो हमन। तो उठना रे। हाँ, वो बच्ची। मत खाना ना रे। हाँ। चल ठीक है संगवारी हो, तो ये चार खतम हो गए हैं। अब हमन वो साइड जाबो। और ये जो कैमरामैन है ना, थोड़ा एक्सपीरियंस नहीं है ला, लीडिंग लाड़ंग ज़्यादा हलाए है, लीडिंग लाड़ंग ज़्यादा हला दिस हे बुटरू। तो आप मन ला थोड़ा ध्यान मत देव भाई। तो संगवारी हो, हमन अब घर के तरफ जात हूँ। और ये देखो, चार जो मैं अभी तोड़े हूँ, ते वाला चार है। अब घर की तरफ जात हूँ मैं, और पहले ये देख मोहा बीनबो, तो ओकर बाद रवाना हो जाएंगे घर। चल तो ठीक है संगवारी हो, अगर आप मन ला मोर ये वीडियो अच्छा लगिस तो शेयर करो संगवारी हो, और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। डिस्कवरी से संबंधित और नए नए व्लॉग्स जो मोर लाइफ से जुड़े रही थोड़ा थोड़ा छोटे मोटे, तो आप मन ला मोर चैनल में देखे ला मिलही। और आप मन ला अच्छा लगही ते शेयर कर देव भाई। और आप मन के बहुत बहुत धन्यवाद हुई अगर आप मन मोर सब्सक्राइबर होते। ये खतम कर लीन हे, तब मोला घला बीने ल पड़ही है। ये अतरी ल बीने हन अभी। ये दे कौशल टेकाम, ये दे ओम प्रकाश पोया, देख ना गा पोया, टाटा कर दे। एकर दो दांत है ना, सड़ गे रिहिस हे, लेकिन अभी एकदम सुंदरी दिखथे। ना ओम प्रकाश? है? हाँ। तो आपके दांत के बारे में कुछ बोलना चाहते हैं कि आपका दांत कैसे सफाई हुआ? बोलिए ना। हाँ, कुछ बताना चाहेंगे आप हमारे दर्शकों को? हाँ, एनीबडी कोई गाना जानते हैं? नहीं। बता ना गा। चल त ठीक हे, लड़का शर्मात हे थोड़ा। ना ओम प्रकाश, शर्मात हस नहीं? लड़की देखे बर आए हस? लड़की देखे बर आए हस?